नमस्कार दोस्तों, इसम की भोजपुरी कहानी चैनल में रौरा लोग के स्वागत बा। इस चैनल पर रौरा लोग के पारिवारिक, सामाजिक, आध्यात्मिक कहानी सुने के मिली। कुछ कहानी रौरा के हंसाई, तो कुछ रुलाई, तो कुछ गुदगुदाई। तो आई हम एक नया कहानी रौरा लोग के सुनावतानी। घर में जब कोई मेहमान आवेला तो रौरा दर्द हो जाला। सलोनी एक गिलास पानी और कुछ दवाई टेबल पर पटकते हुए कमरा से बाहर निकलते कहे लागल, डाइनिंग हॉल के टेबल पर खाना रखल बा, भूख लागी त खा ले। बिस्तर पर बुखार से तपत रंजीत सिंह के आंख से आंसू के बरसात होत रहे। वो अपन 10 वर्ष पहले के समय के याद करत रहन कि कैसे रिटायरमेंट के बाद वो ई कोठी बनवैले रहन। सारा नाते रिश्तेदार लोग आई रहन और घर के कितना बड़ाई करत रहन। सब लोग कहत रहे कि भाग होखे त रंजीत ऐसन। एक बेटा दुबई में इंजीनियर और एगो बेटी बैंक के मैनेजर। ऐसे रिटायरमेंट के पैसा के जमा कईल रंजीत के उचित ना लागत रहे, बल्कि पत्नी शांति कहत रहे कि कुछ रुपया अपना खातिर बचा लेही, ना त लइकन खातिर हमनी के बोझ बन जाइल जी। और आज के बदलते जमाना में कर्तव्य शब्द बोझ में बदल गईल बा। हम अपनी बच्चा के त अच्छा संस्कार दिले बानी, मगर उन्हीं के पार्टनर के स्वभाव के मिली ई हमनी के का जानता नहीं जा। अरे शांति, कभी शांत भी रहबू? तू हमेशा फिजूल के बात ही करेलू। अगर ज्यादा दिक्कत हुई तो घर बजते। अब एने आवा और देखा ई कोना वाला बलबीर खातिर ठीक बा न। वो 25 वर्ष से हमनी के बड़ा सेवा कइले बा। बेचारा गुंगा के भी एगो कमरा होखे के चाही। बेचारा कब तक रसोई में चूहा के साथ सुतत रही। शांति के सहमति के बाद बलबीर के भी वो कमरा दे देवल गई। समय अपन चाल से चलत रहे और बेटी निकिता के शादी एक बिजनेसमैन के साथ और बेटा सुमित के शादी गौरी से हो गई। गौरी नाम के अनुरूप ही गौर वर्ण की मृदुभाषी रहे। रंजीत और शांति के साथ उनकर दोनों बच्चा बड़ा खुश रहन। वो दिन शांति मटर के दाना निकालते निकालते बेहोश हो गई तो वो अस्पताल में ओकरा के ले गई। डॉक्टर बतैलस कि हेमोग्लोबिन बहुते कम बा, खून चढ़ावे के पड़ी। तब पतो खून देवे से मना कर देलस। फिर केहू तरह निकिता अपन बैंक के क्लर्क से खून दिलवैलस तो शांति के जान बच गई। निकिता के ट्रांसफर हो जाए के बाद से शांति अब शांति से रहत रहे, वरना बुढ़ापा में भी बस मजाक करे से पीछे ना रहत रही। सुमित जब दुबई से लौटल तो अपन माई के हालत देख के बड़ा रोलस और गौरी के खून ना देवे पर बड़ा ओकरा के डटलस भी। सुमित पूरा दिन शांति के पास ही बैठ के बात करत रहे और दोनों माई बेटा के हंसी कभी कभी बाहर भी आ जात रहे। बेटा के शायद इंतजार हो करत रहे, काहे कि 4 दिन के बाद ही मर गई। शांति के जाए के बाद रंजीत अपने आप के बड़ा ही हारल महसूस करत रहन। जब पतो बलवीर के घर से निकाल के अपन नैहर से काम करे वाला के उठा ले अइलस तो रंजीत के कोई पानी भी ना पूछत रहे। कभी नाश्ता ठंडा मिले तो कभी नहीं मिले। कभी पतो चाउमीन समोसा मंगवा देते रहे तो रंजीत के बड़ा खटकत रहे, काहे कि ई सब चीज उनका के अपच करत रहे। न खाए पर पतोह कहत रहे कि बेटा के कमाई ह बर्बाद करता है, तो उनका बड़ा दुख होत रहे। अब दिन भर घर में पतोह के क्लब के सहेली आवत रहत रही सन त बहू ससुर के बिस्तर बलवीर के कमरा में लगवा देलस। बेटी निकिता फोन पर बात करत रहत रहे, लेकिन पिछला महीना फोन डेड पड़ गई और पतोह मोबाइल फोन लेलस तो उ फोन के ठीक कराना भी उचित ना समझलस। पिछला सप्ताह मॉर्निंग वॉक के समय
फिसल के गिर जाए के कारण उनकर कुल्हा टूट गई, जेकरे कारण 2 दिन से पूरा बदन बुखार से तपत रहे। भोजन के इच्छा ना होते भी वो आधा रोटी खा लेत रहन। त पतोह के कमरा से अक्सर आवाज आवत रहे कि रोज खाना बर्बाद करे के उनका शौक बन गइल बा। पतोह के घर से निकले के बाद नौकरानी भी बाहर निकल जात रहे। बिस्तर पर पड़ा रंजीत खिड़की से बाहर बादल की आकृति के कभी भगवान तो कभी शांति के रूप में देखत रहत रहन। तबे धप से आवाज आई। एक 10 साल के लड़का गेंदा लेवे बाउंड्री में कूदल तो उनका के कराहते हुए ओकरा आवाज सुनाई देलस। लड़का त घबरा के भागल चाहलस, मगर शायद कराहे के आवाज से ओकर कदम रुक गई। वो खिड़की से आके बोलस कि दादाजी हम गेंद लेवे आइल बानी, गमला ना तोड़नी हो। टैप पूरा दम लगा के रंजीत निकिता के कॉल करे खातिर ओकर ऑफिस के नंबर देलस त लड़का दीवार पर ही मिट्टी के ढेला से वो याद खातिर लिख देलस और वापस बाउंड्री के पर अपना घरे जाके निकिता के कहलस कि ओकर बाबूजी बहुते बीमार बने। रात के 10 बजे वाला रहे और नौकरानी के खर्राटा के आवाज सुनाई देत रहे और रंजीत के सर तेजी से घूमत रहे। शायद पतोह भी अभी तक पार्टी से लौटल ना रहे। तबे दरवाजा पर हॉर्न की आवाज भइल तो नौकरानी दरवाजा खोलस। निकिता धधराते हुए घर के अंदर आई और अपन बाबूजी के घर में ना देख के नौकरानी से डांट के पूछे लागल। नौकरानी बतैलस कि मालकिन उ कोना वाला कमरा में शिफ्ट कर देले बाड़ी। निकिता कहलस कि ओजा तो बलवीर अंकल सुतेलन और स्टोर के सामान रखल जाला। तो नौकरानी हूँ कहते हुए निकिता भागते हुए रंजीत के पास पहुंचल तो रंजीत के खराब स्थिति देख के रोवे लागल। अस्पताल ले चले के बाद वो अपन ड्राइवर के बुलावे खातिर फोन लगैलस। तबे गौरी लड़खड़ाते हुए कदम से घर में प्रवेश करते हुए कहलस कि तू हमरा घर में का करत हऊ। तो निकिता गुस्सा से एक चाटा ओकरा के लगा देलस और आगे बढ़ गई। तमाचा के सैंपिल्स के नशा काफूर कर देलस और गौरी अंदर से दरवाजा के कुंडी लगा देलस। निकिता खिड़की से अपन बाबूजी के ढाढ़स देत रहे कि धैर्य रखी, हम अभी अस्पताल चले। रात बीत गई मगर दरवाजा ना खुलल और निकिता कार में ही सो गई। सवेरे झाड़ू मारे खातिर नौकरानी जब दरवाजा खोलस त निकिता अंदर गई तो रंजीत मर चुका रहा। ओकरा बाद दोनों ननद भौजाई में जबरदस्त लड़ाई भइल जेमे निकिता भारी ही पड़ल। सुबह निकिता के पति भी आ गइलन और सुमित भी कुछ घंटा में आवे वाला रहे। निकिता निश्चित कह देलस कि इतना बड़ा मकान में जब ओकर बाबूजी के सर्वेंट रूप में रखल गईल तो अब वो घर के बड़ा छोड़ी ही ना। अंतिम संस्कार होखला के बाद जब निकिता सुमित से बात कइल चाहल तो ओह में गौरी के कोई कसूर नजर ना आवत रहे। वो उल्टे निकिता के ही भला बुरा सुना देलस। अगला दिन सारा मोहल्ला वाला फुसफुसात रहन कि बाप के मार देलस। 2 दिन ही ना भइल और घर के बंटवारा होखे लागल। मृत्यु भोज मकान के दोनों तरफ होखे लागल। निकिता के पास सारा मोहल्ला वाला और रिश्तेदार भी आवत रहन, मगर सुमित के पास सुमित के कुछ दोस्त और गौरी की कुछ सहेली ही आवत रहे। घर से जाते वक्त गौरी की एक सहेली मकान के बीचों बीच के दीवार के देख मुंह बिचकाते हुए कहलस कि पुअर पीपुल। त सुमित के लागल कि सच में हम कितना गरीब बानी। ओकरा पास कोई आत्मीय मित्र नइखे जेकरा से वह अपन दिल के बात कह सके। दोस्तों, ई कहानी एजे समाप्त होता। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक करब, सब्सक्राइब करब और कमेंट के माध्यम से जरूर बताएं कि ई कहानी रउरा लोग के कैसन लाग।